हर महादेव। नमस्कार हो सबके और सबके बहुत बहुत स्वागत बा हमार नयका ब्लॉग में। आज हम आ गइल बानी बिहार के नयका 108 फीट ऊंचा महादेव के मंदिर चांडेसी मानी प्रसिद्धे हो गइल बा हो। ईश्वर के आशीर्वाद कब कहवा मिली कोई ठीक ना। बड़न के घूमे के मन करी त लइकवन कहाँ जाई, मन के भी साथ में लाइम न। चल समझल बूझल ना करते हुए फिर पहुँच ही गइलिन जी हम सब जा। महादेव के भक्त बानी बिना धमाल बवाल के चली पहले आई झुलुआ झूल ली। शुरुआती दौर त सब के बहुत अच्छा रहे जी, खुशी चिल्लाते हंसते गईते घर के भूलते सब जा अपना आप में मगन बारे। हत रहल बाप रे बाप हम नइखे झूलम, हमार बगल में बैठल बारी न फुआ, और डर त भाग ही गइल जी। एगो खतरा भइल ई बा कि हमार चाची के हालत बेहाल हो के मारे बेहोश लिहलन अपन बाजा माजा खूब लिहलन का जी। टाइम भइल जा मजा दोनों रुक गइल का। सब काम धाम जिद उद छोड़ला के बाद सन के खातिर मंदिर में भइली दाखिल। हाँ जी, जात के मन ही नइखे करत रहे कि दरबार इतना सुंदर रहे, दरबार पे नजरे नइखे जात बा। चली बाबा भोलेनाथ के दर्शन करे। मान्यता बा कि सच्चे मन से मांगल मनोकामना बाबा जरूर पूरा करेले। मंदिर में आके मन के अद्भुत शांति मिलेला। देख ली बाबा भोलेनाथ के 108 फीट ऊंचा मंदिर की प्रतिमा जे भक्त लोग बनैले बारे। विशाल स्वरूप खड़ा होके सामने एहसास भइल कि मान के महिमा के आगे जान के अहंकार कछू नइखे। आगे त बहुते चीज बाजी। लाल घंटी के धुन एकदम श्रद्धा से भर गईल। चारों ओर भक्ति के माहौल, हर महादेव के जय घोष, हजारों श्रद्धालुओं के भीड़। नजारा के शब्द में बयान कईल आसान नइखे। त बिहार के भक्त ऐसन बाड़े पहाड़ का पानी पे भी चल जाले। आज इंसान छोट गलती कर जाले के आर में चपले चुरा के लेके भाग जाले। गलती हर दरबार पे कर जाले का वहां से निकलनी पीली भक्ति रखली दिल में।